ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग रामेश्वरी बघेल के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। मुख्यमंत्री कन्या विवाह योजना के तहत आज प्रदेश म 2300 ले जादा जोड़ा मन के होइस बिहाव। देश भर के संग छत्तीसगढ़ म काली 9 मई के राष्ट्रीय लोक अदालत के आयोजन। ये दौरान कोर्ट म लंबित मामला मन के होही निपटारा। अउ प्रदेश म काली एक दू जगह गरज चमक के संग हवा गरेर अउ गाज गिरे के चेतावनी। अब समाचार विस्तार ले। मुख्यमंत्री कन्या विवाह योजना के तहत आज प्रदेश के सब्बो जिला म सामूहिक विवाह के आयोजन करे गिस। ये प्रदेशव्यापी आयोजन म 2300 ले जादा जोड़ा मन उंकर अपन-अपन धर्म, रीति रिवाज ले बिहाव होइस। एमा हिंदू, मुस्लिम, ईसाई, बौद्ध अउ विशेष पिछड़ा जनजाति के जोड़ा घलो शामिल रिहीन। उहें, मुख्यमंत्री कन्या विवाह योजना के तहत सक्ती जिला म 70 अउ गौरेला पेंड्रा मरवाही जिला म 72 जोड़ा के बिहाव कराए गिस। बता दन कि गौरेला पेंड्रा मरवाही जिला के कार्यक्रम म विशेष रूप ले चार बैगा आदिवासी परिवार के दू जोड़ा आकर्षण के केंद्र रिहीन। महिला अउ बाल विकास विभाग के अधिकारी अमित सिन्हा बतइन कि विभाग ह बेटी बचाओ बेटी पढ़ाओ अभियान ल बढ़ावा दे के संग जिला ल बाल विवाह मुक्त बनाए के दिशा म सरलग कारज करत हे। आकाशवाणी ह राष्ट्र के प्रति अपन विशेष सेवा के 90 बछर पूरे के मउका म आज राष्ट्रीय राजधानी म मैराथन के आयोजन करिस। करीबन 3.5 किलोमीटर मैराथन के शुरुआत आकाशवाणी भवन ले होइस। ये मैराथन कृषि भवन, rail Bhavan, reserve bank of India ले गुजरत आकाशवाणी भवन म सिराइस। मैराथन पूरा करइया सबो प्रतिभागी मन ला पदक प्रदान करे गिस। उहें, पुरुष अउ महिला दूनों वर्ग म ऊपर के तीन प्रतिभागी मन ला ट्रॉफी प्रदान करे गिस। बता दन कि प्रसार भारती के मुख्य कार्यकारी अधिकारी गौरव द्विवेदी अउ आकाशवाणी के महानिदेशक राजीव कुमार जैन ह ये मैराथन ल रवाना करिन। ये मउका म आकाशवाणी के महानिदेशक राजीव कुमार जैन ह बतइन कि ए आयोजन सार्वजनिक प्रसारक के रूप म आकाशवाणी के देश के सेवा म करे गे योगदान ल दर्शाथे। देश भर के संग छत्तीसगढ़ म काली 9 मई के राष्ट्रीय लोक अदालत के आयोजन होही। ए दौरान कोर्ट म लंबित मामला मन के आपसी सहमति ले निपटारा करे जाही। उहें, 21 ले 23 अगस्त के बीच सर्वोच्च न्यायालय परिसर म घलो विशेष लोक अदालत म लंबित मामला मन के सुनवाई होही। पक्षकार मन ल अपन लंबित मामला ल विशेष लोक अदालत म शामिल करे बर जानकारी सर्वोच्च न्यायालय के वेबसाइट म 21 मई तक गूगल फॉर्म म देना होही। जादा जानकारी बर बार रूम के वन स्टॉप सेंटर या जिला विधिक सेवा प्राधिकरण रईपुर ले संपर्क करे जा सकत हे। छत्तीसगढ़ state power transmission company limited ह अपन अधिकारी कर्मचारी मन के महंगाई भत्ता म केंद्र सरकार जइसन 2 प्रतिशत बढ़ोतरी के ऐलान करे हे। मुख्य अभियंता के आदेश ले अब कर्मचारी मन ल 60 प्रतिशत डीए दे जाही। ये बढ़ोतरी 1 जनवरी 2026 ले प्रभावी माने जाही। उहें, मई के वेतन ले कर्मचारी मन ल नवा दर ले भुगतान करे जाही। जांजगीर चांपा जिला म धान खरीदी म बड़े गड़बड़ी उजागर होए हे। जिला के तीन ठन धान खरीदी केंद्र किरीत, कड़ारी अउ बिर्रा म करीबन 4700 कुंटल धान गबन करे गिस, जेखर कीमत 1 करोड़ 29 लाख रुपया बताए जावत हे। मामला आगू आए के बाद नवागढ़, बिर्रा अउ बाराद्वार थाना म सात झन कर्मचारी मन के खिलाफ केस दर्ज करे गे हे। एमा संस्था प्रबंधक, खरीदी प्रभारी, ऑपरेटर अउ हमाल घलो शामिल हे। ये सब्बो आरोपी मन ह मामला आगू आए के बाद फरार बताए जावत हे। छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल ह हायर सेकेंडरी स्कूल परीक्षा 2025 के उत्तर पुस्तिका मूल्यांकन म लापरवाही बरतइया 30 झन शिक्षक मन के खिलाफ बड़े कार्रवाई करे हे। मंडल के आदेश म एखर ले जुड़े शिक्षक मन ल अवइया 3 बछर बर आने-आने कारज ले ब्लैकलिस्ट कर दे गिस हे। जानकारी ले उत्तर पुस्तिका के पुनर्मूल्यांकन के बेरा कतकोन छात्र मन के अंक ल 20 ले 40 तक बढ़ाए गे रिहिस हे, जेला गंभीर लापरवाही मानत मंडल ह जांच के बाद शिक्षक मन ऊपर कार्रवाई करिस। मंडल ह लापरवाह शिक्षक मन के एक वेतन वृद्धि संचय प्रभावी ले रोके के घलो अनुशंसा करे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ न्यूज ऑन एआईआर। ट्विटर हैंडल CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ AIR news. तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़थन बांचे समाचार कोति। कोरबा जिला के बांगो थाना इलाका म चोटिया गांव के तीर राष्ट्रीय राजमार्ग 130 म सड़क हादसा होगे, जेमा एसईसीएल गेवरा के पूर्व महाप्रबंधक अरुण कुमार त्यागी के निधन होगिस। जानकारी ले अरुण कुमार त्यागी के हाल ही म डायरेक्टर टेक्निकल के पद म पदोन्नति होय रिहिस हे। ओमन इही नवा जिम्मेदारी ल संभाले बर कार ले सिंगरौली जावत रिहिन हे। इही बेरा चोटिया गांव के तीर उंखर कार ह एक ठन आने गाड़ी ले टकरा गिस। उहें, जांजगीर चांपा जिला के बलौदा इलाका म घलो हरदी बाजार रद्दा म कोइला भरे ट्रक पलट गे। एखर चपेट म आए ले फटफटी सवार दू झन के मउका म ही मउत होगे। ए घटना के बाद ट्रक चलइया मउका ले फरार बताए जावत हे। ओती सक्ती जिला के नंदिनी गांव म बस स्टैंड के तीर दू ठन गाड़ी टकरा गिन। हादसा म कार सवार एक मनखे के मउत होगिस। ये हादसा म आमाकोनी गांव के सरपंच के संग चार लोगन घायल होगिन। धमतरी जगदलपुर राष्ट्रीय राजमार्ग क्रमांक 30 के चौड़ीकरण कारज म बड़का लापरवाही आगू आए हे। वन विभाग के शुरुआती जांच म पता चले हे कि स्वीकृत एलाइनमेंट ले बाहिर जाके 8000 ले जादा पेड़ ल काटे गिस हे। मामला ल गंभीरता ले लेवत विभाग ह दोषी मन के खिलाफ कड़ा कार्यवाही के प्रक्रिया शुरू कर दे हे। बछर 2017 म ये परियोजना बर बालोद, कांकेर, कोंडागांव अउ बस्तर जिला के 402 हेक्टेयर ले जादा वन भूमि के उपयोग के अनुमति दे गे रिहिस। केशकाल वन मंडल म 10,731 पेड़ काटे के मंजूरी मिले रिहिस हे, जेमा जांच समिति ह पाइस कि 8000 ले जादा पेड़ स्वीकृत क्षेत्र ले बाहिर काटे गे हे। वन विभाग ह जिम्मेदार तत्कालीन अधिकारी कर्मचारी मन के खिलाफ कार्यवाही के प्रस्ताव वरिष्ठ कार्यालय ल भेज दे हे। जशपुर जिला म कुनकुरी तपकरा लवाकेरा रद्दा के श्री नदी म बड़का पुलिया अउ पहुंच मार्ग निर्माण बर राज्य सरकार ह करीबन 9 करोड़ 45 लाख रुपया के स्वीकृति दे हे। ये पुलिया छत्तीसगढ़, झारखंड अउ ओडिशा ल जोड़इया रद्दा म बनाए जाही। पुलिया बने ले तीन राज्य के बीच अवई-जवई जादा सुरक्षित अउ सरल हो जाही। हाल बेरा संकरा पुलिया होए के सेती बरसात के दिन म परेशानी होवत रिहिस। एखर सेती लंबा बेरा ले क्षेत्रवासी मन पुलिया के मांग करत रिहिन। वन मंत्री केदार कश्यप ह आज नवा रईपुर म छत्तीसगढ़ वनोपज संरक्षण, वाणी अउ आईवीआरएस आधारित सूचना अउ संवाद तंत्र के शुभारंभ करीन। संग्राहक मन ल जानकारी ले बर टोल फ्री नंबर 9811125813 म मिस कॉल करना होही। मिस कॉल के बाद 911 ले शुरू होवइया नंबर ले उपयोगकर्ता मन ल कॉल बैक आही। फोन उठावत ही संग्राहक मन अपन स्थानीय बोली हल्बी अउ गोंडी म घलो जानकारी सुन सकहीं। अउ अब जानव मौसम के हाल। प्रदेश म काली एक दू जगह गरज चमक के संग हवा गरेर अउ गाज गिरे के चेतावनी दे गे हे। मौसम विभाग के अनुसार एक ठन द्रोणिका दक्षिण पश्चिम उत्तर प्रदेश ले अंदरूनी ओडिशा अउ छत्तीसगढ़ ले होवत गुजरही। एखर प्रभाव ले प्रदेश म काली कुछेक जगह गरज चमक के संग छींटा पड़े के संभावना हे। महासमुंद police, anti narcotic task force अउ कोमाखान पुलिस ह संयुक्त रूप ले कार्रवाई करत एक ठन एम्बुलेंस ले 75 किलो गांजा जब्त करे हे। आरोपी मन ओडिशा ले गांजा लेके महाराष्ट्र जावत रिहिन। ये मामला म महाराष्ट्र के पांच झन तस्कर मन ल गिरफ्तार करे गे हे अउ उंखर तीर ले गाड़ी अउ पांच ठन मोबाइल जब्त करे गिस। कर्मचारी राज्य बीमा निगम डहार ले काली राजधानी रायपुर के ईएसआईसी अस्पताल रावाभाठा म निशुल्क जांच शिविर के आयोजन करे गिस, जिहां 40 बछर ले जादा उमर के बीमा होय अब्बड़ झन श्रमिक मन स्वास्थ्य जांच कराइन। अउ आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। मुख्यमंत्री कन्या विवाह योजना के तहत आज प्रदेश म 2300 ले जादा जोड़ा मन के होइस बिहाव। देश भर के संग छत्तीसगढ़ म काली 9 मई के राष्ट्रीय लोक अदालत के आयोजन। ये दौरान कोर्ट म लंबित मामला मन के होही निपटारा। अउ प्रदेश म काली एक दू जगह गरज चमक के संग हवा गरेर अउ गाज गिरे के चेतावनी। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।